दादी, का साग हे? गोल आलू। अच्छा, तुहन लंच छुट्टी हे? हाँ, लंच छुट्टी हे। और छत्तीसगढ़ की संस्कृति है, उसको भी बढ़ावा मिल रहा है। वो किस प्रकार? तो स्टेशंस में आजकल छत्तीसगढ़ी गीत बजते हैं। और बाकी क्या कुछ नया बन रहा है? नया यही बन रहा है कि जो पटरी आ रही है, चौथे नंबर पटरी आ रही है और प्लेटफॉर्म इधर बाजू में लगेगा। हाँ, हाँ। हाँ, मैं साग लाया हूँ यार, का बोलथे यार, ये सेमी। हाँ। और का बोलथे, आलू। ठंड में सेमी के मजा अलग होथे। एक नंबर। अच्छा, माँ बेटा रो। हाँ, हाँ। और पब्लिक को बहुत सुविधा मिलेगा, अच्छा काम चल रहा है। कब तक बनने की संभावना है? लाकड़ी भाजी जानथस? जानथों, पर खाए नहीं हों तिवरा भाजी। हाँ, नहीं खाए? नहीं। लाकड़ी भाजी नू। अच्छा, अच्छा, हिंदी में लाकड़ी भाजी, उही ला छत्तीसगढ़ी में तिवरा भाजी। अच्छा, लाकड़ी भाजी, तिवरा भाजी सेम है। स्टेशन मन में छत्तीसगढ़ी गीत बजत रहिथे हमेशा, है ना? अभी अभी चालू होइस हे, कैसे लगथे सुने में? बढ़िया लगथे। काम करत करत मस्त छत्तीसगढ़ी गीत। हाँ। नमस्कार, आप देख रहे हैं सीजी भास्कर। मैं हूं आस्था तिवारी और इस वक्त मैं मौजूद हूं भिलाई पावर हाउस के रेलवे स्टेशन में। अब यहाँ आने का कारण क्या है? क्योंकि यहाँ बनाया जा रहा है रेलवे स्टेशन के लिए चौथी पटरी यहाँ रखी जा रही है, उसकी नींव रखी जाएगी और अमृत भारत स्कीम के तहत इसे बनाया जा रहा है। इसमें छोटे बड़े हर स्टेशन को नवीकरण हो रहा है, इंफ्रास्ट्रक्चर बेहतर तरीके से बनाया जाएगा, पब्लिक की सुविधा को देखते हुए हर एक काम हो रहा है आधुनिक तरीके से। इसी के साथ जो छत्तीसगढ़ की संस्कृति है, उसको भी बढ़ावा मिल रहा है। वो किस प्रकार? तो स्टेशंस में आजकल छत्तीसगढ़ी गीत बजते हैं। इसके अलावा ये भी बताना चाहूंगी कि जैसे वंदे भारत जैसी ट्रेन है, वहां भी छत्तीसगढ़ी व्यंजन की सुविधाएं अब होने लगी है। और बात करते करते अब हम स्टेशन के अंदर आ चुके हैं, जहां आप देख सकते हैं किस तरीके से नए टिकट काउंटर्स बनाए गए हैं और इसके बाहर कॉरिडोर बनाया गया है। और जिस तरीके से मैंने बताया कि तीन पटरियां यहाँ पर ऑलरेडी है, लेकिन अब चौथी पटरी बिछने वाली है और उसका काम महीनों से चल रहा है। वैसे तो दिसंबर में बन जाना था, दिसंबर 2025 तक का डेट दिया गया था, लेकिन अब कहा जा रहा है कि मार्च तक तैयार हो जाएगा। वैसे आप देख सकते हैं कि कॉरिडोर पूरी तरीके से तैयार है, बस वहाँ की सीढ़ियाँ, वो जो दिख रही है आपको, वो सीढ़ियाँ हैं। इसके अलावा जो आधा काम बचा हुआ है, वो भी अभी जारी है। बाकी हम जानेंगे कि इससे पब्लिक को क्या कुछ सुविधाएं मिल सकती है, तो चलिए जानते हैं। तो जिस तरीके से हमने आपको दिखाया कि भिलाई का पावर हाउस स्टेशन किस तरीके से नया बन रहा है, नया रूप इसे मिल रहा है, अब इनसे जानते हैं कि आखिर जनता को इससे क्या कुछ सुविधा मिलने वाली है, क्या कुछ नया उनको मिलेगा और किस तरीके से उनके लिए आसान होने वाला है। तो बताइए कि काम कब से चल रहा है? काम 4 महीने से चल रहा है। अच्छा। हाँ। 4 महीना हुआ है या उससे पहले से भी? 4 महीने से मतलब मैं आया हुआ है, हाँ, हाँ। लेकिन देख रहा हूँ कि 4 महीने पहले से भी काम चल रहा है। हाँ, हाँ। हाँ, और पब्लिक को बहुत सुविधा मिलेगा, अच्छा काम चल रहा है। कब तक बनने की संभावना है? खत्म कब तक हो जाएगा? अभी तो देखिए, अभी हम नहीं बता सकते हैं। काम जिस हिसाब से चल रहा है, फास्ट ही चल रहा है, देखिए जाए तो। उस हिसाब से टाइम अभी लग सकता है, या 5 महीना लगे या साल भर लगे, लेकिन अच्छा, इतना टाइम लग सकता है। हाँ। और बाकी क्या कुछ नया बन रहा है? नया यही बन रहा है कि जो पटरी आ रही है, चौथे नंबर पटरी आ रही है और प्लेटफॉर्म इधर बाजू में लगेगा। हाँ, हाँ। और पब्लिक को पहले से पटरी कितनी है? तीन पटरी है पहले से, और चौथी लग रही है। हाँ, चौथी आ रही है। हाँ। हाँ। और बाकी, और पीछे क्या बन रहा है वो सब? ये पीछे है जो कनेक्टिविटी के लिए। ये, हाँ, ये जो एस्केलेटर मशीन इधर बैठेगा और पीछे बाजू में लिफ्ट है। अच्छा, ये सीढ़ी है। हाँ। और यहाँ से सुविधा हर चीज मिलेगा यात्री को। आने जाने का यही सुविधा मिलेगा। और इसके अलावा टिकट काउंटर भी हमने हाँ, एक नंबर टिकट काउंटर भी खुल रहा है, ओपन हो रहा है। कितना है? टिकट काउंटर दो है। हाँ। हाँ। ठीक है, अभी मैं बात कर रही थी छत्तीसगढ़ी व्यंजन की, और ये देखिए यहाँ इनकी लंच छुट्टी भी हुई हुई है। पूरा छत्तीसगढ़ी जो साग किथे ना, वो लाए हे। का खात हस दादी? का साग लाए? गोल आलू। अच्छा, तुहन लंच छुट्टी हे? हाँ, लंच छुट्टी हे। और एकर बाद कतका देर अउ काम करहू? अभी 2 बजे तक छुट्टी रही। 2 बजे तक? हाँ। फिर? काम, फिर काम पकड़बो। कतका बजे तक? 2:30 बजे, 2:15 बजे। हंसना नहीं, हंसना। अरे! हंस ले, हंस ले, हंस ले। एकदम बिंदास होके हंस सकत हस। त अउ ठंडी में काम करे में मजा आथे कि नहीं आए? मजा आथे। मजा आथे? हाँ। कतका समय से करत हो? हमन 5 बजे तक। 5 बजे तक करूँ, मतलब कतका समय हो गए स्टेशन ला बनते? ओला मैं पहले, 7 महीना होइस मोला आवत। हाँ, पहली चालू है। हाँ, ओकर पहली चालू। सब ला अभी कुछ कुछ महीना होइस, एक झन से बात होइस तो बताइस कि 4 महीना होए हे करके। हाँ। हाँ, ते का साग लाए हस? हाँ, मैं साग लाए हूँ यार, का बोलथे यार, ये सेमी। हाँ। और का बोलथे, आलू। ठंड में सेमी के मजा अलग होथे। एक नंबर। अच्छा, हाँ बेटा, अरे, हाँ, हाँ। तो कब से शुरू करे हस ते हा काम? मैं, मोला 1 महीना हो गया, सॉरी, 1 साल हो गया। 1 साल हो गए। तो 1 साल से इहे काम चलत हे? हाँ, 1 साल से यही चलत हे। अच्छा, रेगुलर? रेगुलर। हाँ, हाँ। और तो फिर बता, का का नया बनत हे, पब्लिक बर का सुविधा होही, का कहना चाहबे? पब्लिक बर सुविधा बोले तो मोर काम बनाना, बाकी काम मालिक के। नहीं, लेकिन मतलब जानथो ना कि का का बनत हे त। हाँ, स्टेशन ही बनात हे बस। और सुविधा बोले तो सब चीज सुविधा है। हाँ। बस सब चीज। ठीक है। आंटी, कहाँ भागत हस? देख, हाँ, कैमरा देख के आंटी मन तो भाग गए। तो हेलो दोस्त, कि नहीं, मोर यहाँ भाई मन रहिस हे, मोर साथ खाना खात रहिस, तेमन ले मन भगा दिस हे। हमन नहीं भगाए हन कोनो ला, खुदे कैमरा देख के भाग गए। आंटी, ते तो नहीं शर्माएस? मैं काला शर्माहूँ नोनी? रोजी वगैरह सही है? सही नोनी। सही है। खुश हस काम वाम से एकदम? हाँ। बढ़िया। हाँ। ठंडी में मजा आथे काम करे में? हाँ। हाँ। तिवरा भाजी खात हूँ। कहाँ रहिथस? फेकारी। कहाँ, कौन सा भाजी? तिवरा भाजी। तिवरा भाजी। हाँ। काला कथे जानथो नहीं? नहीं। नहीं जान? लाकड़ी भाजी जानथस? जानथो, पर खाए नहीं हो तिवरा भाजी। हाँ, नहीं खा? नहीं। लाकड़ी भाजी नोनी। अच्छा, अच्छा, हिंदी में लाकड़ी भाजी, उही ला छत्तीसगढ़ी में तिवरा भाजी। अच्छा, लाकड़ी भाजी, तिवरा भाजी सेम है। त खेती में बोआए रहिथे, हाँ। जानत हस नहीं? हाँ, हाँ, समझ गई, अब समझ गई, लाकड़ी भाजी नाम से जानथो। अउ हो गए। अउ हो गए सब बढ़िया। हाथ खट्टा भाजी, तिवरा भाजी, भाजी भाजी लाए हो? त सेमी, नवल गोल। ले, ए बता, स्टेशन मन में छत्तीसगढ़ी गीत बजत रहिथे हमेशा, है ना? अभी अभी चालू होइस हे, कैसे लगथे सुने में? बढ़िया तो लगथे। काम करत करत मस्त। हाँ, छत्तीसगढ़ी गीत। हाँ। नहीं। हाँ, बोर लगथे। तो वो दे गुड्डू तो बता। क्या गाना बजना चाहिए? वो दे पूछ ना, लड़का ल पूछ ना। ते बता ना अपन बात ला। मैं काला बताऊँ या, मोला बनेच लागथे। बनेच लागथे, हाँ, सही बात है। और छत्तीसगढ़ी व्यंजन के बारे में बता। अउ कुछ नहीं जाना। का पसंद है तोला? का पसंद है? काम पसंद। चीला फरा, ऐसने पूछत हों। ऐसे का चीला फरा? हाँ, ऐसन में का पसंद है? चीला फरा। और ठेठरी खुरमी? ठेठरी खुरमी, मन तो पसंद है सबको। त हाँ। तिहार पर। कब कब बनाथो? फागुन में, दीपावली में, है, वो ये हरेली में। अभी होली आथे, होली में बनाओ? हाँ, होली में भी बनाथन। हाँ। हाँ, तीजा पोरा। हाँ, तीजा पोरा में मेन रहिथे, हाँ। आठे बार, हाँ, बनाथन हम, हर तिहार में बनाथन हम। हाँ। बढ़िया है, बढ़िया है। अब ओकर मन कर लेत ना। ओकर मन, ओ मन तो भाग गे कैमरा देख के। वैसे तो हम यहाँ आए थे आपको भिलाई पावर हाउस का रेलवे स्टेशन दिखाने के लिए, लेकिन यहाँ छत्तीसगढ़ी में कहते हैं ना, गोठ बात भी हो गई। इसके अलावा आपको बताती हूँ कि यहाँ तो लोगों ने कहा कि 4 महीने से बन रहा है, 1 साल से बन रहा है, लेकिन मध्य 2024 से इसकी शुरुआत बनने की हो चुकी थी। दिसंबर 2025 में से खत्म हो जाना था, लेकिन अभी डेट एक्सटेंड हो गया है। इसके अलावा आपको बताती हूँ, लगभग 8 करोड़ की लागत से इसे बनाया जा रहा है, ताकि पब्लिक को अच्छी सुविधा मिल सके और बेहतर इंफ्रास्ट्रक्चर हो सके। और इसके अलावा मड़ौदा, भिलाई 3, भिलाई नगर रेलवे स्टेशन, इसके साथ ही पावर हाउस रेलवे स्टेशन को नया रूप दिया जा रहा है। भिलाई नगर का तो बन भी चुका है, तो जब भी ये रेलवे स्टेशन बन जाएगा, इसकी आगे की अपडेट भी हम आपको देते रहेंगे। इसके लिए जुड़े रहिएगा हमारे चैनल सीजी भास्कर के साथ। मैं आस्था तिवारी।